ते नेईं सड़ेओ। आई जा अगर दिलै च घमंड सज्जनो, तुस बी इक बारी शमशान घाट दा चक्कर जरूर लाई आवेओ। जै डुग्गर, जै डोगरा, जै मां डोगरी। मेरा नाम वीरेंद्र कुमार ऐ। अ'ऊं डिस्ट्रिक्ट रियासी, ग्रां मोड़ थमां दा रौह्ने आह्ला आं। अज्ज इक बारी परतियै हाजर होई आं तुं'दे सारें दे सामनै अपनी डोगरी कविता लेइयै। उम्मीद करो तुसें सारें गी मेरी लिखी दी डोगरी कविता शैल लग्गोग। शैल लग्गोग ते लाइक, कमैंट, शेयर जरूर करेओ ते कन्नै कन्नै अपने भ्राऽ दा हौसला बी बधाएओ। अगर कोई गलती बी होई जाग ते माफ जरूर करेओ। ते लैओ सुनो हून डोगरी कविता। कुसै दी कामयाबी दिक्खियै नेईं जलेओ ते नेईं सड़ेओ। कुसै दी कामयाबी दिक्खियै नेईं जलेओ ते नेईं सड़ेओ। आई जा अगर दिलै च घमंड मित्रो, तुस बी इक बारी शमशान घाट दा चक्कर जरूर लाई आवेओ। आई जा अगर दिलै च घमंड सज्जनो, तुस बी इक बारी शमशान घाट दा चक्कर जरूर लाई आवेओ। करो पढ़ाई, दिनें रातीं करेओ मेह्नत, तुसें गी बी मेह्नत दा थ्होना फल। करो पढ़ाई, दिनें रातीं करेओ मेह्नत, तुसें गी बी मेह्नत दा फल थ्होना। रब्ब उप्पर सदा भरोसा रक्खेओ। अगर होई जागो कामयाब, रब्ब दा लक्ख लक्ख शुकर मनाएओ। अगर होई जागो कामयाब, ते रब्ब दा लक्ख लक्ख शुकर मनाएओ। आई जा अगर दिलै च घमंड मित्रो, तुस बी इक बारी गीता गी जरूर पढ़ी लैएओ। आई जा अगर दिलै च घमंड मित्रो, तुस बी इक बारी गीता गी जरूर पढ़ी लैएओ। स्याने माह्नुएं दी इज्जत सब करेओ, नेईं कुसै गी चंगा मंदा बोलेओ। स्याने माह्नुएं दी इज्जत सब करेओ, नेईं कुसै गी चंगा मंदा बोलेओ। ग्रां म्हल्लै च अपने माऊ बब्बै दी इज्जत सदा बनाइयै रक्खेओ। ग्रां म्हल्लै बिच अपने माऊ बब्बै दी इज्जत बनाइयै रक्खेओ। आई जा अगर दिलै च घमंड मित्रो, तुस बी इक बारी गीता गी जरूर पढ़ी लैएओ। आई जा अगर दिलै च घमंड सज्जनो, तुस बी इक बारी गीता गी जरूर पढ़ी लैएओ। कीती दिनें रातीं मेह्नत, मिट्टी कन्नै मिट्टी होइयै। कीती दिनें रातीं मेह्नत, मिट्टी कन्नै मिट्टी होइयै। कोई बनेआ वकील ते कोई बनेआ डाक्टर। स्कूलै च पढ़ांदे जागतें गी ते कोई बनेआ मास्टर। स्कूलै च पढ़दे जागत ते कोई बनेआ मास्टर। जागतें नंबर लैते बड़े शैल। मास्टरें दी बी स्कूल दे बिच इज्जत देओ। मास्टरें गी बी स्कूल दे बिच इज्जत मान रक्खेओ। कुसै दी कामयाबी दिक्खियै नेईं जलेओ ते नेईं सड़ेओ। आई जा अगर दिलै च घमंड मित्रो, तुस बी इक बारी शमशान घाट दा चक्कर जरूर लाई आवेओ। तुस बी इक बारी शमशान घाट दा चक्कर जरूर लाई आवेओ। गलांदा ऐ ए के बैंस, केह् लैना कुसै कन्नै लड़ियै। गलांदे न उस्ताद रमेश जी, केह् लैना कुसै कन्नै लड़ियै ते केह् लैना कुसै कन्नै जफ्फी करियै। इस घड़ी दा कोई बसाह नेईं, इस घड़ी दा कोई बसाह नेईं, सब किश रेही जाना इत्थै। इस घड़ी दा कोई बसाह नेईं, सब किश रेही जाना इत्थै। लिखदा ऐ बी के लंगेह, लिखदा ऐ बी के लंगेह, कुसै गी बुरी नजर कन्नै नेईं दिक्खेओ। लिखदा ऐ बी के लंगेह, कुसै गी बुरी नजर कन्नै नेईं दिक्खेओ ते नेईं कुसै गी चंगा मंदा बोलेओ। ते नेईं कुसै दा बुरा करेओ ते नेईं कुसै दा बुरा सुनेओ। आई जा अगर दिलै च घमंड मित्रो, तुस बी इक बारी शमशान घाट दा चक्कर जरूर लाई आवेओ। आई जा अगर दिलै च घमंड, तुस बी इक बारी गीता गी जरूर पढ़ी लैएओ। जै डुग्गर, जै डोगरा, जै मां।